मार सारे भारतेर 14.5 कोटी गोरमाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मके पुजाळो सुभाष चव्हाण। आज हम कांई केच भागतो, जो आपण समाजेम कई एक लोक दान धर्म करते रच, फिर भी कांई बार दानी माई महादानी एक एक लोक रच। जसो एक महादानी कोई रतो शंकर पवार छ, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ राष्ट्रीय डॉक्टर शंकर पवार छ। ई शंकर पवार भिया जो शिल्पाटाम कम से कम 2 करोड़ रुपया खर्च करन कांई बार आपण जगदंबा सेवालाल महाराज गुडी बंधारो छ, हनुज भू कैलाश देवस्थान बंधारो छ। कई एक लोकून दान धर्म करतो रच, एक मानवता अवतारी देवता पुरुष कांई तप छेनी कागतो। एक मनक्यारो रूप छ, भगवान मेलो छ कांई को तू जो सेवा करके असो एक महासेवक कोई दुगाम शंकर पवार छ। कागतो म तमेन कांई कूचू कतो कोई मुंबई माई कोई मरगे, कोई अनिवार्य वय कांई ते वेगे, म्हणून पिसा छेनी खर्चेन अथवा लेजायन मलकेन कतो स्वतः ही शंकर पवार कांई बार आपण जो मनक्यान कांई बार मलकेन पुचाडच बाडीन जो स्वर्गवासी वेगे तो असो एक महान समाजसेवक कतो कांई बार शंकर पवार छ। ओ बदले म घणो धन्य कूचू शंकर पवारेन। कई एक अबेलो कई एक बाडी पुचाडरो छ। अब आंग कांई बार ओर बगे आपण समाजेर लोक हनु कांई बार कोकोर कांई कळाव छ, एक बार सामळणो। पलक्या मके पुजाळो सुभाष चव्हाण, जय सेवालाल, जय सेवालाल। आज आपण तांडे माई एक स्वर्गवास आपणो भियार नाते हमारो हीरा सिंग जाधव मुंबई माई 3 दाड़ेती तावाताणे हॉस्पिटल में तो अनक्ष वागी वो निधन वेगोच, डेथ वेगी ती, ओर साया किदोच। मुंबई ती अत संगापुरे ताणी लाणो कतो 100 kilometre, 150 kilometre ambulance free देरोच हमारो शंकर पवार और हमारो डॉक्टर उमेश जाधव एमपी सर अंदुर पुण्यरवडी ती बाडीन हमार तांडे ताणी लान छोड़रेच। असोच काम करते रहिए, भगवान अंदुन साथ दिए, हमार तांडे वाळे भी अंदुन साथ दिए। बाडीन एक गरीब मनक्यार बाडीन तांडे ताणी अत लान छोड़रेच बा हमार डॉक्टर उमेश जाधव साहब, शंकर पवार साहेबेन हम धन्यवाद कराचा, अंदुर फॅमिली रोडी ती हम धन्यवाद कराचा। एक मुंबई ती ताणी बाडी लाणो कतो कम से कम 30 ती 50 हजार खर्चा लागच, वो फ्री अत्तानी डिलीवरी कररेच बा कतो आपण गोर समाजे माई कोई मर कानी मुंबई माई, आपण गोरमाटी तेलंगाणा र कानी, महाराष्ट्र कानी, कर्नाटक र कानी, मध्य प्रदेश र कानी, वो मुंबई कोई भी आपण निधन वेगे बा कतो ये दी हीरा आपण गोरमाटी समाजेर शंकर पवार और डॉक्टर उमेश जाधव एमपी सर पुण्यती आपण कोई भी आपण बाडीन कररेच और हमार तांडे में जस्ट बाडी लायच मुंबई ती, अंदुन हम धन्यवाद कराचा। जय सेवालाल। हीरा सिंह यादव, उसका निधन हो गया है मुंबई में। उसका, हम बोरीवली दौलत नगर में रहते हैं। उसको संगापुर तांडा, तालुका चिंचोली, जिला गुलबर्गा, उसके लिए शंकर पवार साहब ने एम्बुलेंस भेजा है। उसको तहे दिल से धन्यवाद। जय सेवालाल।